राम राम भाई सब ने, मैं परफेक्ट जाटनी, जैसे कि गुहाना से एक नंबर की लगाई। देखो मेरा इस कुर्ते के गैल मैंने टोपा सिमवा रख्या, सिमवा रख्या, मैंने सिम रख्या। और बताओ क्या हाल है? ए मेरी बेटी, देखो मेरी बेटी गायब होगी थी, मेरा कालजा हाल गया था कति। मैंने नू तक सोच ली थी, जै नी पाई ना मैं कोई वीडियो वाडियो नी बना। मेरा छोरा पहला ही कहे, तू इन्हें दिखाए जाए, तू इनका भी टोक लावे। मेरा इतना कालजा हाल गया, मेरा छोरा भी मतलब नू ना पांता ना, और मैं उस खातर भी इतनी नहीं होती शायद, विचलित इतनी इस खातर होगी, इतना मतलब इतना गहरा प्रेम हो रहा है इनका, हद तै ज्यादा कदी। ई भाई है थोड़ी आन पहला, देख ईब क्यूकर बैठी है। पूरा रात में 2 बजे लिकड़ी थी, जबरदस्ती है। चलो भाई, फोन रख के बात करते हैं अगली, हैं। ओहो, आई फोन कित गया मेरा? ए, डट जा, फोन लिया हूँ। ए, डट जाओ, ए, डट जाओ, एक बार फोन आ गया। हेलो। हैं? क्या? अच्छा, तू ठीक है, मैं तो मगर लुक के बतलाना पड़ेगा तेरे ते। मैंने सोची, मैं तो शहर से ज्यादा बतलाऊं, तो मैं दीवारा के भी कान हो, कदे ते अपनी बात सुन जाए किसी ने। ए, तने ऐड होयोड़ो नंबर ते ना करया फोन, है ना? तू भी नई नई नंबर ते करे है कि परफेक्ट जाटनी डर जाएगी। के सुनाऊं बेबे, इन ब्रांच आलियां ने तो कति खून पी लिया। इन्हें तो पहला तो देश ने कट्ठा करे हैं, ये भीड़ करे हैं, दे माला, दे माला, दे माला, गिफ्ट फिफ्ट से अगले लेकर जाओ, हैं, जो इज्जत पान तो इनका बढ़ना जावे, उनकी ये जात नहीं बूझते। और जुणसी रुपया मावे ने काली पीली इन्फ्लुएंसर, उनको ये माला घालेंगे, नाचेंगे, कूदेंगे, नाचेंगे, उड़ा उछलेंगे झोटे के झोटे, हैं। और जो सही इज्जत पान तो माणस जो इनके सिर्फ रिक्वेस्ट पे बुलाए तो जावे, जिसने कोई मतलब वो नहीं होता, आखिर जिसका नू हो कि भी हमारा कोई पर्सनल फायदा है ना, और ये उनकी जात नहीं बूझे। तो बेबे, बेद तो पिटनी थी, और बेद किसकी पिटेगी बेबे? म्हारी क्यों पिटेगी? हम के दुकान कर रहे हैं, हम ब्रांच दे रहे हैं ना, तो हम ब्रांच ले रहे हैं, ना हम दुकान कर रहे हैं, ना करनी। और इसी ब्रांच आलिया की तो इसी बेद पिट रही है। ए बेबे, के बतलाऊं इस तेरी गैल, घणी भूंडी पिट रही है। मेरे तो कान के तो फोन न कोन्या हटता, 4-5 दिन हो लिए। और डुंडे उठ रहे हैं कति चुगरदा, कदे नु कहा उसकी बात, कदे नु कहा उसकी बात, कदे नु कहा उसने नु कर दिया, कदे नु कहा उसने नु कर दिया। अर नु कहा खा गए, खा गए बेबे, खा गए, हमने खा गए। आए बेबे, तमने खुआया तो अगला ने खाइए। अच्छा, तू भी, तेरे धोरे भी आवे हैं? हे, के कहती? अच्छा, नु कहती वे जो हैं, ये ब्रांच फैक्ट्री की मालिक हैं जो दो, तौलिए भी ठा लिया करती। ए बेबे, तौलिए भी क्यूकर ठा ल्यांती? अच्छा, जड़ा रुकती होटल हाटल में किते जानते खाटू फाटू श्याम, उड़े तो तौलिया ठा लिया करती है, किराया दे रखा तो। आए, आए कति ये डूब गया, ये कित की आए, कित की ये फैक्ट्रिया की मालिक है, इनकी तो फैक्ट्रिया में ढंगर हांड गए। जिब तो ब्रांच छुट्टी, होटल के तौलिए भी ना छोड़े इन उघाड़िया ने, और जिब तो छुट्टी। ए बेबे, के बूझेगी? कल आया था मेरे धोरे फोन, हाँ, उनने का। और व्हाट्सएप पे करे बेबे, व्हाट्सएप पे किसे रांड का ना ठाऊं फोन, कति भी नहीं ठाऊं जमा। मैं चोर कोन्या, ना तो मैं व्हाट्सएप पे किसे धोरे मिला करती, ना मैं ठाऊं। व्हाट्सएप पे करे फोन बैरणे, कुण सा मतलब भाई, तू भी तो नंबर पे कर रही है, तू चोर कोन्या, अर ना मैं चोर, तो मन्ने ठा लिया। जे तेरा भी व्हाट्सएप पे है ना, मेरी तलाकण कति नहीं ठाऊं तेरा भी, और कति भी नहीं ठाऊं। अरे व्हाट्सएप पे फोन करें, अरे बेबे फिर मैसेज करके, चल व्हाट्सएप पे देख लिया, मखा व्हाट्सएप का तो कॉल मैं नहीं ठाऊं भाई, चाहे किसे का हो, नंबर पे आओगा थी। डर लग गई बेशर्मा ने सारिया ने। और घणा डर लग गया है, नु कहे परफेक्ट जाटनी ते तो हिसाब है खावे, दाऊद ते भी नहीं, एक लुगाई नु तो नु बोली, आज एक सूटा आली, दाऊद जितना खौफ है परफेक्ट जाटनी तेरा, ये मैं मर गई होती, कति अटैक में आए, कित दाऊद रे, कित मैं। और जब उस जितना खौफ से तो बेबे जुल्म हो रहा है कति। हाँ, हाँ, फोन नहीं, फिर मैसेज करे। आए मैसेज जितना देखा ना, इतनी हम तो डिलीट कर दिया। कोई मतलब होया बताइए, या कोई जात पांत है माणसा की? स्टैंड होया कर लुगाइया का, नू ना होया करता, किम्मो भोंक दे और किम्मो कर दे। जिब फोन मिला दिया, जिब मैसेज छोड़ दिया, तो काटना के लाग रहा, वो नहीं हो जा कर डिलीट एवरीवन। दोनों साइड था, मन्ने दिखा ही नहीं। और मन्ने दिख गया था, मैंने स्क्रीनशॉट ले लिया था पहला ही ऊपर तै, मन्ने बेरा था काटेंगे, क्योंकि मन्ने माणस माणस की जात का बे, क्या हो गया, मैं इन्फ्लुएंसर कोन्या, फॉलोवर कोन्या, के ये लाख लाख फॉलोअर लेकर राजी हो रही हैं, लाख लाख, 2-2 लाख है। जितने इनके फॉलोअर ना, इतने माणसां की तो ब्लॉक लिस्ट में पड़ी हूँ मैं। इब्बे ही बेरा लग गया मेरे धोरै, न्यू वीडियो भेजन लुगाई, देखिए बेबे, देखिए बेबे, या वीडियो देखिए बेबे। आई मैं देखूँ तो आई मखा दिखती तो कोई ना, किसकी है या? फलाणी की है। आई मखा इसकी गैल तो मेरा कदे कुछ होया भी कोनी। आई या भी मन्नै ब्लॉक क्यों कर गई? आए किसे ने देख ले जिसकी वीडियो भेजन, बोले या भी, इसकी भी नहीं दिखती। आई मखा ब्लॉक क्यां तै कर गई? बोले हमने के बेरा क्यां तै। आई मखा पूछ तो ले उन रांडां, मन्नै ब्लॉक क्यों कर रही हैं? बता मैं के खाऊं इसा? ये तो सोशल मुद्दा भाई, एक दो बोल पड़ी ना, तो मैं किसे के चक्कर में तो बोल्या ही नहीं करती। मैं तो सीधी, मेरा रोला था बेबे उस रांड गैल, पानीपत आली गैल। हाँ, उसने तो छोड़ूं कोई ना। हाँ, दो सीट हो रही है तो। बताइए ना किसे आगे। हाँ, अपने तक सीमित राखिए। अर बेबे, इनने तो कति जुल्म करया। नू बता, देख, सूटां तै, नाम लिए तभी मुंह में के बेरा के आ गया। सूटां तै संबंधित इनका रोला। बेबे, सूटां तै संबंधित अगलियां ने कही कि मैं भी कही XYZ देख, हालांकि मन्ने तो वो देख्या कोनी के था वो ग्राउंड मीडिया आले का। बस थोड़ी वीडियो देखी, मेरा तो पेट फूट गया हंस हंस के, मखा यो जुल्म क्यूकर होया? जिब सूटां तै रिलेटेड, दुकान तै रिलेटेड रोला था, तो दुकान तक सीमित क्यों ना रखा? इन बेसुरियां ने, इन दांदुवी लुगाइयां ने बिना ये छिके पहरे राड़ा आ जा कि मो ड्रेस पहर कर ना, शर्म भी नहीं आती। और डोड बड़का की माँ हो रही है, मेरे जो डोड हैं, अपने आप ने बेशक 16 साल की मानती हो। इन्नै नू शर्म आनी चाहिए थी, पर्सनल में क्यों जाओ? किसे का यार एक है, किसे के यार 10 हैं, चाहे खसम एक है, चाहे 10 खसम, बता भाई तुमने के मतलब? क्यों जाओ पर्सनल? उसके उस गैल संबंध है, उसके उस गैल संबंध। आए तुम के इनके वे बुक करा का थी, फिर के होया घर में? ए बेरा ना के, मैंने इतनी पढ़ी लिखी को ना बेबे, अनपढ़ सूं मैं। बस वकील तो मैं हूँ बन गई थी। हाँ, हाँ। तो इन पर्सनल क्यों गई बेबे? इज्जत पान सब ले रहे हैं, इज्जत पान तो नू कहा करें, अपनी जगह तो रंडिया की भी है, बेशक वे कोठा पे बैठे हैं, लेकिन इज्जत तो वे भी रखें, क्योंकि अगलिया का तो पैसा है, अगलिया का तो पेट भरण का सोर्स है, तो उनको भी कहने का अधिकार नहीं किसी ने, क्योंकि वे रंडी जिब बनी जिब इनके खसमां बरगे उड़ै जावें, उआ ना बनती रंडी भी। हाँ, फेर बता, कुण सा मतलब होया? शर्म नहीं आनी चाहिए इन्हें? कोडड़ बालक हो रे, दूसरे के पर्सनल उन पे जावें, कोडड़ छोरी हैं, कोडड़ छोरे हैं, के इफेक्ट अपने घर तै ही सोच ले माणस। मेरे छोरे खातर तो नहीं, एक छोरा जवान हो रहा है, इसका छोरा जवान है, मेरा तो छोरा जवान हो रहा है, मेरे छोरे तै तो मैं तो बतेरी डरूं हूँ। तुम अपनी देख लो ना, थारे पल्ले के रह रहा है के नहीं। जाकर उसने बोला, "इसका फलाणी गैल चक्कर है, या अकेली रहवै, किराए पर रहवै।" ए, किराए पर रहवै तो ढूंढ भी तो तमने बिकवाया। जिब तीसरा दिन एक्सपेंसिव गिफ्ट लिया करती, और वा भी उगाड़िए थी, उसने भी के जिब रुपये दे कर फ्रेंची फ्रुंची के ले राखी थी या, रुपये दे कर ले राखी तो अपने सूट लेवर पार बोले, "आयो गड़ो इन खातर गिफ्ट, आयो गड़ो गिफ्ट।" क्यों इसकी छोरी का अपने छोरे का रिश्ता करना था उसने, क्यों ल्याओ थी गिफ्ट? लड़ाई तो इनने रुपये दे दे कर, जिब तो इनकी दी दी थी, क्या खातर लड़ाई? इसी खातर जूतड़ा बोल, ओए सॉरी, सॉरी, यो नहीं बोलने, गलती हो गई। अरे, ए बेबे, ये तो पता, उड़ै, पहला तो ये दुश्मन थी आपस में, आई भी एक दूसरे ने सलाह देन लागी। हैं, इनका जात पान सै के ना सै। पहला तो ये कति नू कति, "बहन जी, हम तो ये कर दिया उसका, बहन जी।" आज वा ब्रांच इनके बराबर की, मतलब, साबित हो रही है ना, वा एवें ही, मतलब, चोर साबित हो रही है, किस्म तो सीधे शब्द में चोर साबित हो रही है। आज उसने नू कहा के कोई मांगण गया था, के को देण गया था, देण तो ना गया, कम तै कम किसी का घर बार बस्या तो रहण दे हुए। उसने आज किराए पे बताओ तम, वे तो किराए पे बैठाई भी तो तमने होगी जी, 50-60 लाख का चुगड़ा लुआ का उसका है, और उसका सही फद्दू काट का है, और फिर वा किराए पे बैठा दी। तो आज तम नू कहा, किराए पे बैठी, किराए पे भी मकान है, और झुगड़ी में रहो है, वे भी अपनी होवे हैं, और किराए पर रहो तो किराया देना, किराया तम देखा हो। ले वे खसम कर रही हैं, थारे खसमां ने कर रही हैं, थारे बालकां ने कर रही हैं जी। तो जो थारे परिवार में तो कोई भी आदमी पकड़ रखा हो, कति हक है जमा, कति सर फोड़न का हक है। थारे घर में तो नहीं, परिवार में चाहे किसे ने कर रही हो भाई, अपनी पर्सनल लाइफ अगली की, बता तमने के मतलब है? कोई किम्मा करो चाहे, किस किस ने रोकोगी तम? थारे खसम के बेरा कित कर रहे होंगे, फिर इन्हें रोक लो तम। दूसरी लुगाइयां ने कहो। करेक्टर पे तो जाण का मतलब है नहीं। थारे करेक्टर पे अगर उन्होंने कही हो ना कि ये खसम करती हांडै, जिब तो तुम कति लाख कहो, चाहे थोबड़े मार दो जाकर ने। जिब अगली ने तो आपने नू कही भी हाँ, हमने ली थी, उनकी ब्रांच थी या, मैं फलानी ब्रांच थी, ये तो अपना संबोधन करेंगी, संबोधन करने ते भी गई थी, इतने रुपये ले गए, फ्रेंची दे रही, तो फ्रेंची दे रही, के दे रही है वे? ए, कुछ भी है, मैं थोड़ी अनपढ़ सी, मन्ने ना बेरा। तो तमने अपने आप शर्म नहीं आनी चाहिए, भी दूसरे का घर खाली कर रहे हो। जिब तो वे इतनी बढ़िया लागत थी, गिफ्ट दे दो, छोरी के ड्रेस ब्रांडेड उड़े तो आऊंगी, फलाना होगा, शर्म नहीं आती तमने? हैं? इब कम तै कम इतना इतना जायज रहा, घरेलू बातां में तम बड़ो, हैं? किते उस सोनीपत आली के बोले है ना, इसका ये आदमी दूर रहो है। उस दिन उसके, जिस दिन उस वो ओपनिंग पे माला जोड़ राखी थी, उस दिन उसकी सगी पित्तस मेरे पास बैठी थी, उसने कह दी थी, "म्हारी तो बहू बहुत दुखी है, अर आदमी म्हारा तो छोरा गंदा है, म्हारी तो बहू बहुत बढ़िया।" तू आज बताओगी वो अपने आदमी तै न्यारी रहो है? सगी पित्तस मेरे पास बैठी थी, थारे बरगियां जात ना बूझी तो उड़े कुर्सी पे बैठी रही थी, तो मन्ने जिब उस सगी पित्तस ने अक म्हारी बहू है या, अर वो आदमी कोन्या, म्हारा छोरा कोन्या किसे काम का, इब या दुकान करवाई है, तो न्यू सोचा कामयाब हो जा, किते अपने बालक ना पाल लेगी, छोरा है। तुम दूसरे के करेक्टर पे जान लाग रही हो। अगली का तो पहला ही सबने बेरा भी आदमी नहीं रहता, नहीं रहता, रहता के आदमी देश के ना रहते, के आदमी आए के सारा सारा सब कुछ हो, अक आदमी आए बिना काम में कोनी चालता कती। जिनके मर्जी हैं वे भी तो रोवे हैं। तुम तो बेरा नहीं के लम लाओगे फिर दूसरे के। शर्म आनी चाहिए, अपने हिसाब लड़ाई लड़ो, भेड़ मत लड़ो। जिब वे ओपनिंग पे इतनी भीड़ जुटा रखी थी, एंडिंग पे तो थारे पर्चे छप गए न्यू। पर मन्ने बहुत मजा आ रहा भाई, कती जमा। मैं तो हंस हंस के बावली हूँ, मेरा तो गला भी छिल गया, इतनी हंस ली जमा। एकली भी हंस ली हूँ, लुगाइयां तै बात करके भी हंस, सारा दिन फुर्सत नहीं लागती मन्ने तो। कदे थारी आली आ जा, कदे नूने तै आ जा, कदे थारी आली आ जा, कदे नूने तै आ जा। मैं तो सारा दिन इतनी बिजी कर दी, मेरे बच्चे भी दुखी हो जा हैं। अब सारा दिन फोन ना भला क्यों ये सोवे दिन में, मैं बाबू उन पर बात करूँ तो डिस्टर्ब होवे ये, फिर ये कहाँ कहाँ करें, नाटे, अब तू क्यों बतलाओ माइन तै? अरे बेटा, मैं खा आ जा, मैं के करूँ, यो फोन इसा है, यो मोटोरोला का फोन है। राजबाला न्यू पूछे थी कौन सा फोन है, मोटोरोला का है राजबाला जी, ले लियो, बहुत अच्छा वैरायटी, बहुत अच्छी आवाज आती है इसमें से, ठीक है, आप भी ये ले लेना, है ना। अरे एक फोन में मैंने तो इब लाई थी यो, यो इन लुगाइयां तै बतलाण खातर है, और किसे खातर कोनी। बड़ा बढ़िया फोन है, इतनी बढ़िया आवाज आवे, चाहे न्यू करके बतला लो चोरां की ढाल। तो राम राम भाई सारा ने, ज्यादा से ज्यादा शेयर करना, और आप आ करेंगे कॉमेडी, आप हमारे लेकर आग लागो इनकी ब्रांचां में, आग लागो इनकी फैक्ट्रियां में, हैं? आपां ने किसे तै कोई मतलब नहीं, आपां कति लेवांगे फन, और फन में जीना है, चाहे कुछ हो जाए जिंदगी में। और भतेरे रासे हैं, आड़े भी रासे करांगे तो के करना। राम राम सारे ने, सारे स्वस्थ रहो, हंसते रहो, खेलते रहो। शेयर करना है सबने, सबने शेयर करना है। और कमेंट में कम से कम जो लाइव पाने वाली बंदियां या बंदे हैं ना, उनने चार चार कमेंट करने हैं। अगर थारे चार चार कमेंट नहीं पाए ना, तो लाइव नहीं चलाऊंगी कदे भी, कदे भी एंटरटेनमेंट नहीं होगा थारा जिंदगी में। पूरी वीडियो देखकर चार चार कमेंट होने चाहिए ना, तो देख लियो फिर। राम राम, राम राम भाई सारे ने, राम राम जी।